जय जगन्नाथ नमस्कार। आसतु नजर पकेबा मयूरभंज जिलार आज टॉप न्यूज अपडेट कौन कौन सब रही किंतु तापूर्व आपण मानक गोटे अनुरोध वीडियोटी को संपूर्ण देखंतु आ जो मैंने प्रथम कर चैनल को आछंती सब्सक्राइब करंतु जाफल प्रत्येक नूतन वीडियो नोटिफिकेशन आपण सर्वप्रथम पाई परिबे। आज प्रथम खबर बांगरीपसी निकट में कार एवं ट्रक दुर्घटनाग्रस्त अल्पके बर्तिले कार चालक। मयूरभंज जिलार बांगरीपसी थाना अधीन बांगरीपसी निकट में दिवा 8 घटिका समय एक ट्रक एवं कार मध्य धक्का होता फल कार सामना पट नष्ट हो देखा मिली। यह दुर्घटना कई हताहत हो नार सूचना मिली। खबर पाई बांगरीपसी थाना पुलिस पहुंची घटनार अधिक तदंत रखुथिबार जणाई। परवर्ती खबर करंजिया बनखंडर जोराली एवं शिरोमणिपुर अंचल गड़छड़ा झाड़खंडी दंता हाथी पशी उपद्रव करुथिबार देखा मिली। करंजिया बनखंडर वर्तमान विभिन्न स्थान संरक्षित जंगल में 17 गोटी हाथी रही बहु पाचिला धान खाइबा सह नष्ट करुछंती। अन्यपटे गटछड़ा झाड़खंडी दंता हाथी दिवा प्राय 12 घटिका समय सराली एवं शिरोमणिपुर अंचल में विचरण करुथिबार निकटस्थवर्ती ग्रामवासी भयभीत अवस्था रही। यही दंता हाथी निकटवर्ती चाष जमी गुड़िक धान फसल नष्ट कर विभिन्न समय गाँ मुहां होकर लोके आतंकित अवस्था रही। बुधवार दिन विलंबित राति यही दंता हाथी सुरेन्द्र हेम्ब्रम को घर भांगी देइथिला। वन विभाग एक दल हाथी उपद्रव जो क्षतिग्रस्त होइथिबा स्थान मानकर आकलन करुथिबा कार्यालय पक्षर सूचना दी जाइछि। परवर्ती खबर कलाबाड़िया और कुड़ियाला अंचल हाथी उपद्रव नष्ट करछंती धान चाष। मयूरभंज जिलार कलाबाड़िया और कुड़ियाला अंचल हाथी उपद्रव देखा मिली। हाथी चाष जमी को पशि आसी धान फसल नष्ट कर देखा जाइछि। वन विभाग हाथी घोड़ाइवाई चेष्टा जारी रखिंट। दिवा 5 घटिका समय हाथी पुणी कलाबाड़िया और कुड़ियाला सीमांत अंचल को आसी चाष जमी नष्ट कर जणाई। परवर्ती खबर बेतनडी मुख्य बजार यूनियन बैंक ठारू कंकाकलिया रेल धारणा पर्यंत भाया चंडी छक अंचल रही जबरदखल गुड़िक शुक्रवार अपराह 3टारे प्रशासन पक्षर उच्छेद कराई। सूचना मुताबक पूर्त विभाग रास्ता पार्श्व नयानजरी किसमर खाता नंबर 114 एवं प्लॉट नंबर 5041 आज को 50 रु 60 वर्ष धरी किसी दोकानी माने व्यवसाय करी निजर परिवार प्रतिपोषण कर आसुथिले। तेबे दोकान पछरे थिबा जमी मालिक जमी रे थिबा जबरदखल उच्छेद नहीं मान्यवर उच्च न्यायालय द्वारस्थ होते। यापर मान्यवर उच्च न्यायालय निर्देश क्रमे शुक्रवार बेतनडी पुलिस पक्षर जबरदखल उच्छेद प्रक्रिया आरंभ कराइथिला। बेतनडी तहसीलदार पक्षर मोट 41 दोकान घर उच्छेद चिन्हट करा बेले तन्मध्यरु 5 जन दोकानी मान्यवर उच्च न्यायालय द्वारस्थ हो जनस्वार्थ मामला दायर पूर्वक रहितादेश आनी फल उक्त 5 जनकर दोकान घर को छाड़ी बाकी 36 दोकान को बेतनडी तहसीलदार प्रशासन पक्षर उच्छेद कराइथिला। मजिस्ट्रेट भाव में मोरडा तहसीलदार विद्याधर दंडपाट उपस्थित थिबा बेले बेतनडी अतिरिक्त तहसीलदार प्रदीप कुमार दास समस्त उच्छेद प्रक्रियार परिचालना दायित्व तुलाइथिले। शांति श्रृंखला निमंते बेतनडी थाना आईसी सुस्मिता महंत सदल बले उपस्थित रही। बेतनडी मुख्य बजार होइथिबा एही जबरदखल उच्छेद प्रक्रिया संपूर्ण शांति श्रृंखलार सहित होइथिबा नहीं देखा मिलता। तेबे 50-60 वर्ष धरी जो जीविका निर्वाह कर आसुथिबा दोकानी माने निजर एही जबरदखल उच्छेद जीविका हराई बसछंती। परवर्ती खबर महाबल बाघ कर अंचल छाड़ी बफर अंचल विचरण करुथुबा वीडियो भाइराल अधिकारी कले खंडन। मयूरभंज जिलार शिमिलपाल विभिन्न स्थान में एक महाबल बाघ बफर अंचल घूरी बुलुथिबार एक वीडियो भाइराल होई गणमाध्यम घूरी बुलुची। एने अंचलवासी भयभीत अछंती। तेबे वीडियोटी केउं अंचलर ताहा स्पष्ट होई पारु नाही। तेबे वीडियोटी शिमिलपाल अंचलर नुहे बोली राति 10 घटिका समय स्पष्ट करचंती आरसीसीएफ। परवर्ती खबर अणाजोड़ी और गोरमैसाणी स्टेशन विभिन्न समस्या को नहीं गोरमैसाणी स्टेशन मास्टर जरिया दायीपत्र प्रदान कले पूर्वतन विधायक। अणाजोड़ी स्टेशन और गोरमैसाणी स्टेशन अविलंबे पीआरएस कार्यक्रम टिकेट बुकिंग क्लर्क रो नियुक्ति टिकट बुकिंग काउंटर चालू करने समस्या नहीं दिवा 10 घटिका समय स्टेशन मास्टर श्री कमला किशोर सिंह अध्यक्षतार दक्षिण पूर्व रेलवाईर जनरल मैनेजर श्री अनिल कुमार मिश्रा को
ଏକ ଦାବିପତ୍ର ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି ବଳଦାର ପୂର୍ବତନ ବିଧାୟକ ପ୍ରହ୍ଲାଦ ପୂର୍ତ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଠାକୁରମୁଣ୍ଡା ବଜାରରେ ବସ୍ଷ୍ଟାଣ୍ଡ ନିର୍ମାଣ ସ୍ଥାନକୁ ଜବରଦଖଲ ଉଚ୍ଛେଦ ପାଇଁ ପ୍ରଶାସନ ପକ୍ଷରୁ ସୂଚନା ଜାରି। କରଞ୍ଜିଆ ନିର୍ବାଚନ ଅଧୀନ ଠାକୁରମୁଣ୍ଡା ବଜାରଠାରେ ନୂତନ ଭାବେ ଏକ ବସ୍ଷ୍ଟାଣ୍ଡ ନିର୍ମାଣ ହେବାକୁ ଯାଉଥିବା ବେଳେ ପ୍ରଶାସନ ପକ୍ଷରୁ ଜାଗା ଚିହ୍ନଟ କାର୍ଯ୍ୟ ସରିଛି। ତେବେ ଏହି ସ୍ଥାନରେ କିଛି ଦୋକାନୀ ଜାଗାକୁ ଜବରଦଖଲ କରି ରଖିଛନ୍ତି। ସେମାନଙ୍କୁ 24 ତାରିଖ ରାତି ସୁଦ୍ଧା ସେଠାରୁ ଜବରଦଖଲ ଉଚ୍ଛେଦ କରିବା ଲାଗି ଦିବା 10 ଘଟିକା ସମୟରେ ପ୍ରଶାସନ ପକ୍ଷରୁ ସୂଚନା ଦିଆଯାଇଛି। ନଚେତ୍ ପ୍ରଶାସନ ପକ୍ଷରୁ ଚଳିତ ମାସ 25 ତାରିଖ ଦିନ ବଳପୂର୍ବକ ସେଠାରୁ ଜବରଦଖଲ ଉଚ୍ଛେଦ କରାଯିବ ବୋଲି ସୂଚନା ପ୍ରଦାନ କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ବାଙ୍ଗିରିପୋଷି ସ୍ଥିତ ଦ୍ୱାରଶେଣି ଘାଟି ରାସ୍ତା ଜାମ୍, ହନ୍ତସନ୍ତ ଯାତ୍ରୀ। ମୟୂରଭଞ୍ଜ ଜିଲ୍ଲାର ବାଙ୍ଗିରିପୋଷି ଦେଇ ଯାଇଥିବା 39 ନମ୍ବର ଜାତୀୟ ରାଜପଥରେ ଅବସ୍ଥିତ ଘାଟି ରାସ୍ତା ବିଳମ୍ବିତ ରାତିରୁ ଜାମ୍ ରହିଥିବା ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି। ଫଳରେ ଯାନବାହନର ଏକ ଲମ୍ବା ଲାଇନ ଦୀର୍ଘ 5 କିଲୋମିଟର ଧରି ଦେଖିବାକୁ ମିଳିଥିଲା। ବିଳମ୍ବିତ ରାତିରେ ସକାଳ 7 ଘଟିକା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜାମ୍ ରହିଥିବା ଫଳରେ ଯାତ୍ରୀ ବସ୍ ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟ ଜାମ୍ରେ ଫସି ରହିଥିବା ଫଳରେ ଯାତ୍ରୀମାନେ ନାହିଁ ନଥିବାର ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନ ହୋଇଛନ୍ତି। ପୋଲିସ ଘଟଣାସ୍ଥଳରେ ପହଞ୍ଚି ଜାମ୍ ହଟାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି। ତେବେ ସକାଳ 7 ଘଟିକା ସୁଦ୍ଧା ଜାମ୍ ହଟିନଥିବା ସୂଚନା ମିଳିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ବେତନଟୀ ଥାନା ଇଲାକାରୁ ସେପ୍ଟେମ୍ବର ମାସ 11 ତାରିଖରେ ଜୈନିକ 17 ବର୍ଷୀୟା ନାବାଳିକାକୁ ଅପହରଣ ଘଟଣାରେ ଅଭିଯୁକ୍ତ ଅପହରଣକାରୀଙ୍କୁ ଶୁକ୍ରବାର ରାତି 11ଟା ସମୟରେ ବାଲେଶ୍ୱର ରେଳ ଷ୍ଟେସନରୁ ଗିରଫ କଲା ବେତନଟୀ ପୋଲିସ। ଗିରଫ ଅଭିଯୁକ୍ତ ଜଣକ ହେଉଛନ୍ତି ବାଲେଶ୍ୱର ଜିଲ୍ଲା ନୀଳଗିରି ଥାନା ଅଧୀନ ନିସଙ୍ଗପୁର ଗ୍ରାମର କାର୍ତ୍ତିକ ବେହେରାର ପୁଅ ମିଲୁ ଓରଫ କୃତିବାସ ବେହେରା। ଅଭିଯୁକ୍ତ କୃତିବାସ ନାବାଳିକାକୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଧମକ ଚମକ ଏବଂ ପ୍ରଲୋଭନ ଦେଖାଇ ଅପହରଣ କରି ନେଇ ଫେରାର ହୋଇଯାଇଥିଲା। ଏନେଇ ପୀଡ଼ିତା ମାଙ୍କ ଏତଲା ମୂଳେ ବେତନଟୀ ପୋଲିସ ମାମଲା ରୁଜୁ କରି ତଦନ୍ତ ଆରମ୍ଭ କରିଥିଲା। ବାହାର ରାଜ୍ୟକୁ ଖସିଯିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିବା ବେଳେ ଅଭିଯୁକ୍ତକୁ ବାଲେଶ୍ୱର ରେଳ ଷ୍ଟେସନରୁ ବେତନଟୀ ପୋଲିସ ଗିରଫ କରିଛି। ଶନିବାର ଅଭିଯୁକ୍ତ ମିଲୁ ଓରଫ କୃତିବାସ ବେହେରାର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପରୀକ୍ଷା ପରେ କୋର୍ଟ ଚାଲାଣ କରାଯାଇଥିବା ନେଇ ବେତନଟୀ ଥାନା ପକ୍ଷରୁ ସୂଚନା ପ୍ରଦାନ କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ବୈଶିଙ୍ଗା ଥାନା ଅଧୀନ ହାତୀଝୁରି ଏବଂ କେନ୍ଦୁଆଠାରେ 2ଟି ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତ ନିମନ୍ତେ ପୃଥକ ଭାବରେ 2ଟି ନୂତନ ପଞ୍ଚାୟତ କାର୍ଯ୍ୟାଳୟ ଗୃହର ଶୁକ୍ରବାର ଅପରାହ୍ନ 2ଟାରେ ଶୁଭ ଶିଳାନ୍ୟାସ କଲେ ଲୋକପ୍ରିୟ ବିଧାୟକ ସନାତନ ବିଜୁଳି। ସୂଚନା ମୁତାବକ 2017 ମସିହାରେ ଜନସଂଖ୍ୟା ବୃଦ୍ଧିକୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି ବେତନଟୀ ବ୍ଲକର 22ଟି ପଞ୍ଚାୟତ ମଧ୍ୟରୁ ବୈଶିଙ୍ଗାକୁ ବିଭାଜନ କରି କେନ୍ଦୁଆ, ଯୁଗଳ ସନ୍ତରାକୁ ବିଭାଜନ କରି ହାତୀଝୁରି ପଞ୍ଚାୟତ ଗଠନ କରାଯାଇଥିଲା। ଏହାପରେ ବେତନଟୀ ବ୍ଲକର ପଞ୍ଚାୟତ ସଂଖ୍ୟା 24କୁ ବୃଦ୍ଧି ପାଇଥିଲା। ତେବେ ପଞ୍ଚାୟତ ଗଠନକୁ 7 ବର୍ଷ ବିତି ଯାଇଥିଲେ ସୁଦ୍ଧା ରାଜନୈତିକ ଆକ୍ଷେପର ଶିକାର ଉଭୟ ପଞ୍ଚାୟତ ଗୃହ ନିର୍ମାଣ କାର୍ଯ୍ୟ ହୋଇପାରିନଥିଲା। ପଞ୍ଚାୟତ କାର୍ଯ୍ୟ ଅସ୍ଥାୟୀ ଘରେ ଚାଲୁଥିଲା। ବିଧାୟକ ସନାତନ ବିଜୁଳିଙ୍କ ହସ୍ତକ୍ଷେପ ପରେ ଶୁକ୍ରବାର ଉଭୟ ନବଗଠିତ ପଞ୍ଚାୟତର ନୂତନ ଗୃହର ଶିଳାନ୍ୟାସ କରାଯାଇଛି। ଏହି ଅବସରରେ ମୁଖ୍ୟ ଅତିଥି ଭାବେ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ବିଜୁଳିଙ୍କ ସମେତ ବ୍ଲକ ଅଧ୍ୟକ୍ଷା କୌଶଲ୍ୟା ମାଝୀ, ସମ୍ପୃକ୍ତ ପଞ୍ଚାୟତର ସରପଞ୍ଚ, ବିଡ଼ିଓ ଗୋପୀନାଥ ଖକା ଓ ସହକାରୀ ଯନ୍ତ୍ରୀ ପ୍ରମୁଖ ଉପସ୍ଥିତ ରହିଥିବା ଦେଖିବାକୁ ମିଳିଥିଲା।